सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मणिपुर, गोवा में भगवा लहराए, पंजाब में झाड़ू के चलल जादू। कांग्रेस पार्टी के लगभग सफाया हो गए। पंजाब में सब बड़का नेता हार के मुंह देखलन। उत्तर प्रदेश में बाबा के बुलडोजर सच्चों में चलल। हाथी, हाथ, साइकिल सभे फेल हो गए। जीत पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका ई उत्साह के उत्सव है। जबले गरीब सभे के उनका अधिकार न भेटा जाए हम चैन से न रहा। बिहार में 1 लाख शिक्षक के नियुक्ति जल्दी होए, ई बात बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलका। एनटीपीसी 20 गुना बेसी अभ्यर्थी के निकालत लिस्ट। ग्रुप डी में अब 21 गो परीक्षा होयत। नीट यूजीसी पात्रता परीक्षा ले अधिकतम उम्र सीमा खत्म कर दिल गए। देश देशांतर मगहिया दलान के 56वां कार्यक्रम में रंग वर्षे गीत के आयोजन कैल गेल। एकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलन। कटिहार के गोंदवार में पेड़ से टकरायल एगो कार, जेकरा में एक्के परिवार के 3 आदमी के मौत के है खबर। खगड़िया में बंधन बैंक से बदमाश सभे उड़ा ले गलन 40.93 लाख रुपया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 16वां दिन। रूस यूक्रेन के बीचे वार्ता बेनतीजा निकलल। संघर्ष विराम पर सहमति अबले न बनल। नेपाल में एगो यात्री बस 300 मीटर खाई में गिर गए, जेकरा से 14 आदमी के मौत के है खबर। अमेरिकी संसद में पाकिस्तान के आतंक प्रायोजक देश घोषित करे वाला विधेयक पेश कर गए। गयावासी सभे के जून महीना से भेटा सका है शुद्ध पानी। बोध गया महाबोधि मंदिर में श्रद्धालु सभे पर कैलक मधुमक्खी हमला, जेकरा में दर्जन भर श्रद्धालु घायल हो गए। बोध गया के धंधवा रोड पर बंधन बैंक के एगो कर्मचारी से 44,000 रुपया के लूट हो गलक। गुरारू स्टेशन भी मिलल बम, बाकी जांच के बाद पावल गए कि बम नकली है। लंगुराही जंगल में पुलिस और नक्सली के बीच मुठभेड़ हुए। नक्सली सभे सीरीज में आईईडी ब्लास्ट कैलका। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी महिला विश्व कप में भारत के न्यूजीलैंड हरा दिलक। अब अंक तालिका में भारत नंबर 5 पर पहुंच गलक। इंग्लैंड के साथे पहिलका टेस्ट में वेस्ट इंडीज के होल्डर और बोचरे संभालन मोर्चा। अंडर 17 क्रिकेट टूर्नामेंट के फाइनल में आज गया के मुकाबला सिवान से गया के हरिहर सुब्रमण्यम स्टेडियम में होए। उन्हें भारत के झूलन गोस्वामी विश्व कप में 39 विकेट लेके विश्व रिकॉर्ड के बराबरी कर लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे सुधर रहा है। रात के ठंडा है, सूरज में गर्मी है। ये ठंडा और गर्मी से बचते, कोरोना से बचे ले अभियो मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।